डीसी, ते के बार सगाई करे, बता दो, तीन तीन ठन अंगूठी पहने हे। एकरे साथ है। एक बार एकर साथ और दो बार काकर साथ करे। छत्तीसगढ़, आज हमन जात हन डीसी के सगाई में। डीसी ला आप मन जानते हो, कई बार वीडियो में दिखाए भी हन। एक बार बोले रहेन कि लड़की ढूंढना करके, लेकिन फाइनली लड़की मिल गे, आज सगाई हरे ओखर। तो सब कोई जात हन, विद फैमिली ये दे, है ना। तो चलो फिर वहीं पहुंच के मिलथन। गांव के नाम है दामाखेड़ा के पास कुछ गांव है, मोला भी याद नहीं, उतना कंफर्म नहीं है का गांव हरे, दामाखेड़ा साइड है ओखर ससुराल। तो चलो फिर डीसी के सगाई में मिलथन। ये हमन डीसी के ससुराल पहुंच गेन। चलो फिर अंदर जात हन, दिखात हूँ आप मन ला। सगाई में बैठ गए, कहा था कोई लेडीज नहीं है, हमन बस हाँ सिर्फ दो झन, तीन झन बाबू मिला के ना, वो लेडीज लड़की है। तीन लड़कियां हैं। देखो, ये है डीसी का ससुराल। उतरो ना बाबू। इतना झन मेहमान, इतना झन मेहमान है बाबू। ये हरे डीसी, जो कौन से कलर की शेरवानी पहने बाबू? ये देखो कितना झन मेहमान है। अभी लड़की यहाँ आए नहीं है, आने वाला है। कैसे लगत हे? बने लगत हे? लजावत काबर हस? लजावत काबर हस? हैं? अभी लड़की आए नहीं है, तेने म लजा देते हैं यार। इसना म थोड़ी बनी भाई। ऐसना करबे ससुराल में आके त बात नहीं बने। धीरे धीरे नहीं लजाऊँ। एक्साइटेड हस नहीं? हाँ। हैं? हमन आएन तो खुशी होइस हे? बहुत ज्यादा खुशी हुई। ऐसने थोड़ी कहा था। नहीं, दिल से कहा था भाई। हमन थोड़ा देर रुकबो, धन निकलबो। नहीं रुकबो। वो एक जगह में छट्ठी में जाना है, कहाँ? ससुराल परिवार में बैठा। नहीं भैया, तोर बिगर नहीं बने। अभी लड़की के आए के वेट करत हन, अभी आए नहीं लड़की। अब बाबू भूख लग गई। मजा आ रहा है? हाँ? कहाँ डीसी चाचू? डीसी चाचू कहाँ है? आपको पता है डीसी चाचू? तो मैं ह गे हूँ यहाँ पे अपन क्यूट से प्यारा से देवर के सगाई में विद फैमिली के साथ में। अकलवारा गांव के नाम हरे। बहुत ही खूबसूरत जोड़ी है दोनों झन, मोर देवर और देवरानी के। और यहाँ पर देखो दुल्हन के एंट्री हो चुके हे। पहली बार हमन ह चतुर्वेदी समाज में गए हन सगाई में, तो अच्छा अच्छा देखे बर मिलिस हे। बहुत अच्छा है ओखर समाज के मन ह, ओखर फैमिली के मन ह। डीसी हमन ला इतना घर जैसे मानथे ना, एकदम घरेच के लइका हरे तैसे लगथे। अंकल, आंटी, भैया, भाभी करके ना एकदम अच्छा लगथे। ओखर अपनापन ला देख के ही हमन गे रहेन ओखर सगाई में, तो बहुत अच्छा लगिस। ओखर ससुराल के हर एक मेंबर बहुत अच्छा है, चाहे लड़की के मम्मी होए, चाहे ओखर भाई होए, चाहे ओखर चाची मन होए, बहुत ही अच्छा है, बहुत अच्छा लगिस हमन ला। तो यहाँ पर कुछ ऐसे टाइप के रस्म होथे कि लड़का वाले मन ह ना लड़की ल पैसा पकड़ाथे, ओखर बाद फिर लड़का ला पैसा पकड़ाथे लड़की वाले की तरफ से। तो ऐसे टाइप के रस्म होथे। ओखर बाद होथे रिंग सेरेमनी। तो अच्छा अच्छा चीज़ देखे बर मिलथे। पापा भी जात हे पैसा पकड़ाए बर। आज ना मनीषा चाची के पास फुल पैसा है, पार्टी करेगी, पार्टी। क्या करेगी मनीषा चाची, क्या करेगी? पार्टी। पहली बार आए ना। पहली बार आए हमन, ऐसा टाइप के नियम ला पहली बार देखा था। ये पैसा पकड़ाए बर मनीषा ला। यहाँ पर लड़का और लड़की एक दूसरे ला अंगूठी पहनाथे। यहाँ पास ना एकदम जी धक धक हो जाथे, जतका टाइम रिंग पहनाने वाला रहिथे, ओतका टाइम एकदम मतलब उत्तेजना एकदम बढ़ जाथे, उत्सुक है ना। तो देखो यहाँ पे सबको एकदम खुश रहिथे। ये डीसी के भाई हरे छोटे वाले, तो यहाँ पे सब कोई एकदम अच्छा से एंजॉय करत हे। और डीसी ह बार बार अपन भैया की तरफ देखत रहा है कि भैया ठीक लगत कि नहीं, अनकंफर्टेबल थोड़ी लगत हे, अदर कास्ट में आए हे, त ऐसे टाइप के ओखर मन में चलत रहिसे, है ना। तो बहुत ही अच्छा लगिस हमला, बिल्कुल भी नहीं लगिस कि हमन अदर कास्ट में गे हन करके, एकदम अपनापन लगिस हे, बहुत अच्छा से एंजॉय करे हन हमन भी। तो यहाँ पर नज़र उतार के दोनों झन के ओकर भाई ह पैसा ला ए करिस हे, बच्चा मन ला दिस हे, है ना। तो एकर बाद होने वाला है जयमाला। यहाँ पे डीसी के अंगूठी टाइट हो गई, तो फिर डीसी ह हाथ ला एकर करके मोड़ मोड़ के घुसात रहिस हे। अब यहाँ पे जयमाला होने वाला है, तो सबसे पहले मनीषा ह जयमाला डालिस हे। और मनीषा के बाल बहुत ही खूबसूरत है। मनीषा के बाल ला देख के ना मोला अपन बाल के याद आ गे, काबर कि मोर बाल भी वैसे रहिस हे शादी से पहले, शादी के बाद भी रहिस हे, ओकर बाद फिर कटाए हंव बाल ला। तो बहुत ही अच्छा लगत हे यहाँ पे, है ना। और ड्रेस भी बहुत अच्छा लगत रहिस हे दोनों कोई की मैचिंग मैचिंग। तो यहाँ पे डीसी देने वाला है बुके, तो बुके देत टाइम भी हमन ह थोड़ा से हंसी मजाक करत रहेन कि बैठ के देना, प्रपोज करना, ऐसे करके सब कोई एकदम चिढ़ात रहिस हे ओला। तो बहुत अच्छा लगत रहिस हे सब दोस्त यार मन। और बहुत ही अच्छा लड़का है, डीसी है, एकदम शिक्षित परिवार से हरे। ओकर ससुराल परिवार भी बहुत अच्छा लगिस हे। आप मन के समाज में अगर आप मन भी चतुर्वेदी होहू तो फिर आप मन ला तो सब नियम कानून पता होही। तो यहाँ पे अपन फोटो सेशन करात हन, पति देव, मैं, सासू माँ और पापा ह नहीं रिहिस, काबर कि बाबू तंग करत रहिस तो पापा बाहर लेके चल दे रिहिस बाबू ला। बहुत मस्ती करथे, बहुत तंग करथे आजकल। तो देखो, आप मन भी क्यूट से जोड़ी ला आशीर्वाद दे दो, कॉन्ग्रेचुलेशन बोल दो कमेंट में भर भर के। एक जगह और जाना है, मोरे ससुरारे में कार्यक्रम। नहीं, मतलब मामा परिवार, मामा ससुर। उहें बेमेतरा में, मुंहभट्ठा में। ये हरे मोर देवर और देवरानी। आप मन ला कैसे लगे जोड़ी, कमेंट में जरूर बताओ और कॉन्ग्रेचुलेशंस लिखो। कैसे लगा? एकदम खुश है डीसी आज। तो यहाँ पर मिला हूँ आप मन भी डीसी के सासू माँ से, मतलब मनीषा की मम्मी से। बहुत अच्छा है आंटी हा, मिलके बहुत खुशी होइस हे। और पीछे में जो खड़े हे वो चाची हरे और ओखर बाद जो खड़े हे वो भी चाची हरे। तो सब झन से मिलके हमन ला बहुत खुशी होइस हे, एकदम अपनापन लगत रहिस हे। हाथ मिलाथे, वो भी ओकर चाची हरे मनीषा के शायद, है ना, एकदम कंफर्म नहीं हूँ मैं हा, काबर कि मोर ध्यान रहिस वीडियो शूटिंग करे में। फिर यहाँ से सब कोई फोटो शूट कराथे, फैमिली मेम्बर मन ह, लड़की वाले तरफ से आए रिहिस तेन मन ह, लड़का वाले तरफ से दोनों। फिर यहाँ पे सगाई होए के बाद में प्रसाद बांटत हे। तो प्रसाद में का का हे? संतरा, केला, अंगूर, सेब, पूड़ी और रोट भी बनाए रहिस शायद, नारियल वगैरह के प्रसाद, सब मीठा, जो मिठाई बांटथे या फिर कई समाज में गुड़ बांटथे, कई समाज में प्रसाद बांटथे, तो वैसे ही प्रसाद बांटत रहिस हे। और ये दोनों जो भाई है ना, डेनिम जैकेट पहने हैं और कत्था कलर के शर्ट जो पहने हैं, यहाँ पे मनीषा के भाई हरे, दो झन भाई है और एक बहन। एक बार फिर से फोटो खिंचाए बर जात डीसी के सासू माँ। यहाँ पर एक बार फिर से हमन ह सबके साथ फोटो शूट कराए हन। डीसी के सासू माँ आंटी ह बोलिस हे कि फोटो एक बार अउ खिंचाहूँ मैं आप मन के साथ करके, तो चलो करके सब कोई फोटो खिंचाए हन। यहाँ पे बहुत इंजॉय करे हन हमन भी। ओखर बाद हमन ला जाना रहिस हे छट्ठी में मुंहभट्ठा मोर बहन के यहाँ, तो जल्दी जल्दी। तो शादी नहीं हुई ना? अब नेक्स्ट सगाई दीपक के जाना है, तैयार रहो वीडियो देखे बर। एक नंबर जोड़ी है। सरपंच के दमांद बन के कैसे लगा डीसी? सरपंच के दमांद बन के कैसे लगा था? मैं हटाबे नहीं करा, बाकी के समाज में। काबर कि सरपंच के दमांद बनते घर से। गाड़ी देख के ही नहीं हटाए भैया। गाड़ी देख के ही नहीं हटाए। प्यार से कहा था, हटाए लगी, गाड़ी निकालना इसे। हटा काबे त जा, हटा काबे। जा काबे। डीसी, ते के बार सगाई करे, बता दो, तीन तीन ठन अंगूठी पहने हैं। एक बार एकर साथ और दो बार काकर साथ करे। देखो, एकर हाथ में तीन तीन ठन सोना का अंगूठी है। अच्छा लगा। कौन वाले हरे तो भैया सगाई के? ये वाले, ओम वाले है। हाँ। है ना? ले दे घुसिस भैया। एकरे नाम लेव तब घुसिस अंदर। मनीषा ही थी। हाँ। अभी ना मैं जतका लड़की के शादी में जाथन लड़का के, सबके वाइफ के नाम मनीषा से नाम है। मनीषा से नाम के ज्यादा लड़की मन के शादी होता है। जबरदस्त इंटरव्यू होत हे दूल्हा दुल्हन के। पहली बार इतना चैन से हाँ। पहली बार ऐसा इतना फुर्सत से मिला था भैया दूल्हा दुल्हन से। नया दुल्हन बने ना, देखा से एकदम शर्मात ना बनी सब। एक के बार में पसंद है, देखी है। बता ना, के बारे में देखे हो? छत्तीसगढ़ी बना ले ना, बाबा, देखे तो कैसा लगता है? अभी भी बनते छे, बनत की पोताई हुआ, पोताई हुआ तभी। बहुत बड़े घर। तो अभी हमन निकलत हन, मुंहभट्ठा जाना है अभी हमन ला छट्ठी में। तो चलो फिर वहीं पहुँच के मिलता हूँ अपन से, ब्लॉग में बने रहा। अभी हमन जात हन घर। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन। उम्मीद है आप मन ला पसंद आए, पसंद आए तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो। मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।